अपने सबके नमस्कार। हम अपने सबसे अनुरोध करो हियै कि कोई भी काउंटिंग एजेंट या प्रत्याशी मतगणना केंद्र और उ इलाका छोड़ के नहीं जाए। ई बीजेपी के प्लान है। हम कल ही कहलिए हल कि शुरुआती एक दू राउंड में उ अपन रुझान के पहले देखैथिन, बाद में हम्मर। कई जगह पर लगभग 81 केंद्र पर 2-3 राउंड के गिनती के बाद मतगणना रोक देल गेले हैं। कल्याणी में 7 ऐसन मशीन पकड़ल गेले हैं जेकरा में कि कोई मेल नहीं है। सेंट्रल फोर्स के इस्तेमाल करके तृणमूल कांग्रेस पर अत्याचार कैल जा रहले हैं, ऑफिस तोड़ल जा रहले हैं, जबरन कब्जा कैल जा रहले हैं। अपने देखले होथिन कि कईएक सीट पर वोट लूट के भी कोशिश कैल गेले हैं जेकरा से उ जीत सकखिन, लेकिन अभी भी 70 से 100 सीट ऐसन है जहां हम आगे चल रहलिए हैं, लेकिन एकरा बारे में उ नहीं बता रहलखिन हैं। उ पूरी तरह से गलत खबर फैला रहलखिन हैं। कल डीआईजी के भी बदल दल गेले हैं। चुनाव आयोग और केंद्रीय बल अपन मर्जी से काम कर रहले हैं। हमर पुलिस भी उनके अधीन काम कर रहले हैं। हम अपन सब काउंटिंग एजेंट और कार्यकर्ता से कहल चाहो हियै कि मन छोटा करे के काम नहीं है। हम पहले भी कहलिए हल कि सूर्यास्त के बाद अपने सबके जीत होता है। मतगणना 14 से 18 राउंड तक होबो है। इहे ले अंत में जीत अपने सबके होता है। प्रतीक्षा करथिन और देख ले जैथिन। हम सब अपने के साथ ही, डरे के कोई बात नहीं है। निडर होके शेर के तरह लड़ते रहो।